मूसा ये कसम है पंहिंजी इज्जत ऐं गैरत जी मां तोखे सिधा छॾींदुसि। ड्रामा सीरियल के बारे में तो दोस्तों इन जे नेक्स्ट एपिसोड में छा सूरत हाल थी दोस्तों ड्रामा में अॻिते इंतहाई मज़ेदार सीन अची चुका आहिनि छाजे करे जो ड्रामा के हिन वक्त ख़त्म करण की कोशिश में 2024 थी वियो आहे हींअर 1 जनवरी आज तो दोस्तों इन जे करे ड्रामा में हींअर फाइनली इंतहाई मज़ेदार सीन अची चुका आहिनि जंहिंजे बारे में असां कुछ तव्हांखे इन वीडियो में ॿुधाईंदासीं। वीडियो मुकम्मल ॾिसंदा कयो ऐं वीडियो के तमामु सुठो लगे लाइक ऐं शेयर कयो चैनल के सब्सक्राइब करे ऐं सुठो कमेंट ॾेई पंहिंजे राय जो इज़हार लाज़मी ॾींदा दोस्तों। तव्हांजे सपोर्ट की वॾी महिरबानी। हलूं था पाण दोस्तों इन ड्रामा सीरियल के नेक्स्ट एपिसोड में मूसा ऐं बावल खान पाण में वेही जेको आहे सो मशवरो कंदा ऐं मशवरे करण खां पोइ छा सूरत हाल डेवलपमेंट थींदी उहा मुकम्मल तव्हांखे मूसा ऐं बावल खान पाण में वेही सलाह कंदा त रईस नवाब खान के कीअं माराइजे ऐं कीअं ख़त्म कजे पंहिंजे रस्ते खां कीअं हटाइजे। तो दोस्तों मुकम्मल एपिसोड था तरफ़ कमीनो नवाब खान जेको आहे सो पुलिस घुराईंदो ऐं पुलिस खे हिकिड़ो टास्क ॾींदो दोस्तों के माण्हूअ खे गिरफ़्तार करण जे लाइ उहो केरु आहे उहो शख़्स कंहिंखे गिरफ़्तार कराईंदो उहो बि तव्हांखे ॿुधाईंदा छाजे करे जो कमीने कमाल खान जो इन ड्रामा सीरियल में इंतहाई दोस्तों रईस कमाल खान पुलिस के घुराए जेको आहे सो चवंदो त हिते तरह में पुॼी चुको आहे ऐं मूंखे 100% शक आहे त मूसा मूंखे क़तल कंदो त इन खां अॻे ई तव्हां जेको आहे सो मूसा खे गिरफ़्तार कयो ऐं मूसा खे जेको आहे सो कटहरे में वठी अचो छाजे करे जो मूंखे इंतहाई घणो ख़तरो आहे। दोस्तों ॿिए तरफ़ मूसा दरिया खान सां मिलण वेंदो दरिया खान खां फ़ैसिले जी तारीख़ वठंदो या छा सूरत हाल थींदी। तो दरिया खान जॾहिं वेंदो त रस्ते में दरिया खान वटि पुलिस अची वेंदो छाजे करे जो रईस कमाल खान पुलिस खे कोई पैसा ॾिना ऐं उनखे टास्क ॾिनो त जेको आहे दरिया खान खे कहिड़े बि तरीक़े सां गिरफ़्तार करे ऐं कटहरे में विधो वञे त इन जे करे दरिया खान जॾहिं रस्ते खां वञी रहियो त पुलिस अची वियो लेकिन पुलिस उनखे गिरफ़्तार करण में इंतहाई नाकाम रही ऐं दरिया खान हितां जेको आहे सो फ़रार थी वियो दोस्तों ड्रामा में नेक्स्ट एपिसोड में। ऐं ॿिए पासे रईस बावल खान रईस नवाब खान